तो संगवारी हो, मैं हा बरतिया लाड़ू खा के जात हूँ। देख सकते हो, दू ठी मिलिस मोला। बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा के जय। घासीदास बाबा के जय। कर डारे बर्बाद वो। तो स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। तो संगवारी हो, आज जाबो हमर दोस्त के बारात। तो संगवारी हो, अभी फिलहाल हमन जात हन एकर दोनों लाड़ू भात खाए बर, काबर के तो अभी हाँका पारिस हे। तो संगवारी हो, आज के व्लॉग में आप मन ला ओ टूरा के, हमर दोस्त के, मतलब पूरा शादी वादी बारात उरात जाबो, कौन कौन अउ का गाड़ी में जाबो, तुहू ल देखाबो। फिलहाल संगवारी हो अभी बने रहो, हमन जात हन। गाड़ी सज गई ना। हमन जात हन अभी लाड़ू भात खाए बर। अभी ओकर ना दूल्हा गाड़ी ना सज गे कहत, तेला अभी दो जगह खड़े हे। चला देखाओ। देख सकत हो, दे लेक्स मन आवत हे। बाप बेटा। काला बलात हे? पानी पोंछ देता, मैं लाड़ू भात खा जात हूँ, जाके पानी गरम गरम होही। दू ठी लाड़ू तहीं नानू के दूँ, मत खानी लाड़ू उड़ू। चिल्ड देबे, एकदम चिल्ड। रुक ना, जेब में धरहूँ। नहीं। कल के चुरमाटी कैसे लगिस देखे ल गे रहे? बने रहिस हलवा झलवा। तहूँ नाचे हस का? देख सकथव संगवारी हो, ये हरे दूल्हा गाड़ी। अंदर में चिटका का देला? हाँ, अंदर से चिपकथे ना। उदय की पूजा रे। की पूजा। ठीक है, मस्त दिखत हे, एक नंबर। 1500 दे हे रे। सजौनी 1500 दे हे। त संगवारी हो, देख सकथव आप मन ह, गाड़ी तैयार हो गए हे। अब ना लाड़ू भात खाबो जैसे, ओकर बाद ना रात के निकलही, अभी फिलहाल नहीं निकले ना जी। के बजे निकलही? 7 बजे। 7 बजे निकलही जी? 8, 7-8 बजे निकलही। अतना जल्दी काबर त? 8 बजे निकलही, 8-9 बजे। और 9 नहीं, नहीं बजही अच्छे देखबे। और अपन टाइम ले लेथे समय। संगवारी हो, देख सकथव, हमन आए हन बरतिया लाड़ू खाए बर। वो मन हा आबादी पारे। बहुत झन बैठ गे, बहुत झन नहीं बैठे। कौन आबादी पारे हे? एमन सतनामी के ओमन। हाँ, देख सकथव, अतके झन बैठे हे। जेन बारात जाहू, तेन खावा भाई लाड़ू ना गा। और जेन नहीं जाती, उन मत खावा। देख सकथव संगवारी हो, ज्यादा बरतिया नहीं दिखत यार, कहाँ हे सब टूरा मन हरे? अतके दिखत हे, देख तो पूरा खाली हे अभी। पूरा। कोई आवा चाहे मत आवा गा, हमन आ गेन तेल जानना रे। हाँ, ओकर दोस्त मन आ गे। हाँ, हमन आ गेन तेल जानथन, बाकी कोई आवा चाहे मत आवा। हमन लाड़ू भात खा के बरात जाबो। बरात जाबो। कोई जावा चाहे मत जावा। हमन जाबो। हमन जाबो बरात। हाँ। राका कठिया। राका कठिया। संगवारी हो, देख सकथव, हमर डहर लाड़ू आ गे दे। त के के ठी देथस जी? यार, दू ठी, ठीक। वीडियो बनाथस का रे? नहीं बनाता हूँ, वीडियो नहीं बनाऊँ मैं, वीडियो बनाबे नहीं कर। वीडियो बनाथस का रे, कइथे देख तो। दे आदमी खाए चले धर लिस सीधा। कइसे करही, भूख में मरत बेचारा हे। ओए भात तको आगे देख सकथव, दे जल्दी जल्दी, जल्दी जल्दी दे यार, जल्दी जल्दी बांट। दार भी आगे दे, एक एक करके आवत जी, रुक रुक के। जल्दी दे न यार, सोनी तहूँ कइसे करथस? संगवारी हो, सब्जी तको आगे दे, का सब्जी हे? आलू भांटा। अउ छोले चना तको बने कहात हे, लेकिन छोले चना नहीं आय अभी। सकथव ठग दी, छोले चना आलू बने के एक अलग से स्पेशल, लेकिन इही में छोले चना डरे हे, भांटा आलू में। ना गा। दो आदमी गरमे गरम खावत हे। त संगवारी हो, मैं हा बरतिया लाड़ू खा के जात हूँ। देख सकथव, दू ठी मिलिस मोला। ए लाड़ू ला मैं नहीं खाऊँ फिलहाल, मोर मम्मी मंगाए हे मोर बर नानबे कहिके, ओकर बर लेगहूँ। त संगवारी हो, अब आप मन से ना सीधा बरात जाके टाइम मिलथन अभी फिलहाल। हाँ। अब मोला एक पौवा चाहिए। हाँ। और नहीं दिही, तो ओला मैं आही नहीं, तो फिर भरहूँ। हाँ। बात है सही कि गलत? एकदम सही बात है। राइट है कि नहीं? एकदम राइट बात राइट है नहीं? हाँ। आज दोस्त के शादी हुआ तो फिर एक ठो पौवा तो चाहिए। हाँ। चाहिए कि नहीं चाहिए? चाहिए। हाँ, तो फिर एक पौवा मेरे को चाहिए। हाँ। हाँ, और नहीं दी तो फिर तो वो वाला भेज देबे। हाँ। ठीक है? हाँ। त संगवारी हो, मैं चल दे रहेंव थोड़ा से अंते जो है, अंते मतलब, त बरतिया मन हा, मतलब दूल्हा गाड़ी हा और डीजे हे मेर बच के चल दे। अभी देख सकथव, एमेर गाड़ी मन बस माढ़े हे, बरतिया जाती मन हा। अब इही म चघ के जाहूँ दोस्त, गाड़ी त निकल गे, थोड़ा से लेट हो गे, अंते चल दे रहेंव त। त संगवारी हो, बने रहो। संगवारी हो, हमन निकल गेन अब सीधा बरात। देख सकथव, ये अतका झन, गाड़ी खाली कइसे करबे, आधा आदमी मन निकल गे, तेकर सेती हरे। हमन चघे हन, देख सकथो कामा चघे हन। गिर जबो त कोई पता नहीं है अभी। कैसे भोलू? कैसे बरात आना रहिस? कैसे बरात आना रहिस? गलती से आगे। सोचे नहीं रहेन कि तोर बरात आ जाही। ए, भोलू से मुलाकात होइस गा, जहाँ से कि खाली पूरा लइका लइका हे, देख सकथो पूरे हे मन। मस्त हे। जय सतनाम। जय सतनाम। बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा के जय। घासीदास बाबा के जय। घासीदास बाबा के जय। बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा के जय। जय जय सतनाम। जय जय सतनाम। जय जय सतनाम। जय जय सतनाम। काबर मारत हव रे बाबू? पूरे चला लेवत। काहू रे तुमन रे? तोर आवाजे नहीं सुनात भैया। गावा रे। कर डारे बर्बाद वो। तोर का बिगाड़ेंव चंदा, मोला कर डारे बर्बाद वो। नैना के बाण चलाए, मोला दीवाना। त संगवारी हो, देख सकथा हमन पहुंच गेन बरात। जी हाँ, हमन ला बरात आना रहिस, ये दे दूल्हा गाड़ी भी आगे, देख सकथा। कैसे उदय? पहली लागे कि अभी पहुंचत हा? अभी पहुंचत हा? ऐसे। त संगवारी हो, देख सकथा दूल्हा गाड़ी पहली लागे हे। त हमन अभी आए हन जहाँ बरात आना रहिस, बरात के जिहाँ आए हन, ते आना हे कठिया संगवारी हो। अभी आगे हैं, क्या बोलते हैं, कठिया। कठिया गेन, बरात। बरात आए हैं कठिया हम लोग। संगवारी हो, देख सकथा पूरा लइका लइका बरात आए यार, पूरा इमन रात भर जागही कि नहीं जागे कोई पता नहीं है। लइका पुत्री पुत्र की शादी है, लइका मन ला इनवाइट करे। हाँ, होगा। हाइट लेकिन एक नंबर है दोस्त। भाग रे। संगवारी हो, देख सकथव उदय के ओकर बरात के मतलब ये नाश्ता। के रुपया के? ये है। 5 रुपया के। हाँ। 2 रुपया मिक्सचर, एक और दो, 1 रुपया, मतलब 5 रुपया समझ लो। एक ठी म ना आठ ठी दे, दू ठी वाला, एक बस, एक 5 के हो गया। ये दे। 5 के हो गए। तो हम लोग काला पहन के आए क्या? ये काला पहन के आए। त संगवारी हो, अभी बज गए 4:30 और 4:30 के देख सकता हो अभी परघाय बराबर। मैं अभी सो उठ के मस्त से फ्रेश होए, मस्त लगे। वाह, देख सकता हो। एक्सक्लूसिव डीजे संदीप। देख, कैमरा वाला भी बीच में आके आ। ये दागे ना देती ज्यादा। त संगवारी हो, शादी वादी हो गया यार, अब हमन निकलत हन घर। अब बारात वापसी अब जाही हमर गांव राउरपुर। संगवारी हो, देख सकत हो, लास्ट म पूरा अतके बरतिया बाचे हे, ज्यादा झन नहीं है जी। पूरा बरतिया मन ह आज नहीं, आधा परसेंट आदमी मन तुसायर है। चाकुड़, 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 मैं तेरी। हाँ? त संगवारी हो, मैं आ गया हूँ अपन घर, और जितना बरतिया रहिस, ते मन सब चल दिस अपन अपन घर। त संगवारी हो, आज का व्लॉग यही एंड करथन। आशा करथन आप मन ला ये वीडियो ह पसंद आइस होही। त संगवारी हो, पसंद आइस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू।